हेलो, राम राम, नमस्ते। और आप लोगों के बीच में एक झूमर गीत बहुत सुंदर रखती हूँ, सुनिए आप लोग और सुनिए, बताइए फिर कैसा लगता है। धन्यवाद। कि हमरा चोटिया से लाग गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। कि हमरा चोटिया से लाग गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। आव आव सासु पलङ चढी बैठ, आव आव सासु पलङ चढी बैठ, अपना बबुआ के हरलिस पियाव हो बलमुआ दुबारा गईले। कि अपना बबुआ के हरलिस पियाव हो बलमुआ दुबारा गईले। हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। कि हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। आव आव गोतिन पलङ चढी बैठ, आव आव गोतिन पलङ चढी बैठ, अपना देवरू के हरलिस पियाव हो बलमुआ दुबारा गईले। अपना देवरू के हरलिस पियाव हो बलमुआ दुबारा गईले। हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। कि हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। आव आव ननदो पलङ चढी बैठ, आव आव ननदो पलङ चढी बैठ, कि अपना भैया के हरलिस पियाव हो बलमुआ दुबारा गईले। कि अपना भैया के हरलिस पियाव हो बलमुआ दुबारा गईले। कि हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। कि हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। धन्यवाद।